శ్రీదేవి ఖడ్గమాల స్తోత్రరత్నం. ह्रीङ्कारसनगर्भितानलसिकां सौं क्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णाम्बरधारिणीं वरसुधा दौतां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषितामुज्ज्वलाम् त्वां गौरीं त्रिपुरां परात्परकलां श्रीचक्रसञ्चारिणीम् अस्य श्रीशुद्धशक्तिमाला महामन्त्रस्य उपसेन्द्रियाधिष्ठायी वरुणादित्यऋषिः दैवी गायत्री छन्दः सात्विका ककारभट्टारका पीठस्थिता कामेश्वराङ्कनिलया महाकामेश्वरी श्रीललिता पराभट्टारिका देवता। ऐं बीजं क्लीं शक्तिं सौं कीलकं मम खड्गसिद्ध्यर्थे सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। मूलमन्त्रेण षडङ्गकराङ्गन्यासं कुर्यात्। ధ్యానం. తాదృశం ఖడ్గమాప్నోతి येन हस्तास्थितेन वै अष्टादशा महाद्वीपः सम्राट् भोक्ता भविष्यति। आर्तक्ताभां त्रिनेत्रा मरणिमवदनां रत्नताटङ्करम्यां हस्ताम्भोजैं सपाशाङ्कुशामदना धनुस्सायकैर्विस्फुरन्तीम् आपीनोत्तुङ्गवक्षोरुहा कलसलुटत्तारहारोज्ज्वलाङ्गीं ध्यायेदम्बोरुहस्ता मरुनिमवसनामीश्वरीमीश्वराणां लमित्यादि पञ्चपूजां कुर्यात्। यदाशक्ति मूलमन्त्रं जपेत्। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ॐ नमस्त्रिपुरसुन्दरी हृदयदेवी शिरोदेवी शिखादेवी कवचदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी भगवमालिनी नित्यक्लिन्ने వేరుండే వాగ్నివాసిని మహావజ్రేశ్వరి శివదూతి త్వరితే కులసుందరి నిత్యే నీలపతాకే విజయే సర్వమంగళే జ్వాలామాలిని చిత్రే మహానిత్యే పరమేశ్వర పరమేశ్వరి మిత్రే సమయీ షడ్డే సమయీ ఉడ్డే సమయీ చిర్యానాదామయీ లోపాముద్రామయీ అగస్త్యమయీ కాస్త్యాలతాపనమయీ ధర్మాచార్యమయీ ముక్తకేశీశ్వరమయీ దీపాకళానాదమయీ విష్ణుదేవమయీ ప్రభాకరదేవమయీ తేజోదేవమయీ మనోజదేవమయీ కళ్యాణదేవమయీ వాసుదేవమయీ రత్నదేవమయీ శ్రీరామానందమయీ అణిమా సిద్ధే లగిమా సిద్ధే గరిమా సిద్ధే మహిమా సిద్ధే ఈసిత్వ సిద్ధే వసిత్వ సిద్ధే ప్రాకామ్య సిద్ధే ముక్తి సిద్ధే ఇచ్ఛా సిద్ధే ప్రాప్తి సిద్ధే సర్వకామ సిద్ధే బ్రాహ్మీ మాహేశ్వరీ కౌమారీ వైష్ణవీ వారాహి మాహేంద్రీ చాముండే महालक्ष्मी
सर्वसंक्षोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणि सर्ववशङ्करि सर्वोन्मादिनि सर्वमहाङ्कुशे सर्वकेचरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकण्ठे त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिनि प्रकटयोगिनी कामाकर्षिणि बुद्ध्वाकर्षिणि अहङ्काराकर्षिणि शब्दाकर्षिणि स्पर्शाकर्षिणि रूपाकर्षिणि रसाकर्षिणि गन्धाकर्षिणि चित्ताकर्षिणि धैर्याकर्षिणि स्मृत्याकर्षिणि नामाकर्षिणि बीजाकर्षिणि आत्माकर्षिणि अमृताकर्षिणि शरीराकर्षिणि सर्वेशा परिपूरका चक्रस्वामिनि गुप्तयोगिनी अनङ्गकुसुमे अनङ्गमेखले अनङ्गमदने अनङ्गमदनातुरे अनङ्गरेखे अनङ्गवेगिनी अनङ्गाङ्कुशे अनङ्गमालिनि सर्वसंक्षोभनचक्रस्वामिनि गुप्ततरयोगिनी सर्वसंक्षोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणि सर्वाह्लादिनि सर्वसम्मोहिनी सर्वस्थम्भिनि सर्वजृम्भिनि सर्ववशङ्करि सर्वरञ्जनी सर्वोन्मादिनि सर्वार्धसाधिके सर्वसम्पत्तिपूरणी सर्वमन्त्रमयी सर्वद्वन्द्वक्षयङ्करी सर्वसौभाग्यदायका चक्रस्वामिनि सम्प्रदाययोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसम्पत्प्रदे सर्वप्रियङ्करी सर्वमङ्गलकारिणी सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचनी सर्वमृत्युप्रशमनी सर्वविघ्ननिवारिणी सर्वाङ्गसुन्दरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्धसाधका चक्रस्वामिनी कुलोत्कीर्णयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वैश्वर्यप्रदायिनी सर्वज्ञानमयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वाधारस्वरूपे सर्वपापहरे सर्वानन्दमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेप्सिताफलप्रदे सर्वरक्षाकरा चक्रस्वामिनी निगर्भयोगिनी वसिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणी जयिनी सर्वेश्वरी कौलिनी सर्वरोगहरा चक्रस्वामिनि रहस्ययोगिनी वाणिनि चापि निवासिनि अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगमालिनी सर्वसिद्ध्यदा चक्रस्वामिनी अतिरहस्ययोगिनी श्री श्री महाभट्टारिके सर्वानन्दमयी चक्रस्वामिनी परापररहस्ययोगिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुन्दरी त्रिपुरवासिनी त्रिपुराश्रीं त्रिपुरमालिनी त्रिपुरासिद्धे त्रिपुराम्बा महात्रिपुरसुन्दरी महामाहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ते महामहागुप्ते महामहाज्ञप्ते महामहानन्दे महामहास्कन्दे महामहाशये महाश्रीचक्रनगरसाम्राज्ञी नमस्ते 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 नमः।